गोटे जंगल रे टुनी पक्षी और ता माँ रहुतिले। से दिन वर्षा हबार संभावना थिला। सेइथि पई टुनी पक्षीर माँ टुनी पक्षी को घर बाहर को जीवा पई मना करुतिला। देख धन, आज वर्षा हबार संभावना अछि, तू घर बाहर को जीवनी। मो धनडा परा तो माँ कथा मानिबू। हां माँ, तुम जम्मा व्यस्त होनी, मैं तुम कथा मानिबी। मो घर बाहर को जम्मा जीवनी। एमिति कही टुनी पक्षीर माँ सेठारु चली गला। आ टुनी पक्षी ता माँ कथा जमा रखिला नाही। घर बाहर को किछि दूर गला बेले से मिनु पक्षी आ काळू काऊ सहित तार देखा हैला। किरे टुनी, कुआडे चलिलु? आज पाग बहुत खराब करिछि, हुए तो वर्षा हेई पारे। तो माँ तोते एमिति पागरे छाड़ी देछि किरे? नहीं नहीं काळू काऊ अंकल, मो माँ मते छाड़ी नाहिंती। मो एमिति बाहर आसीछि, भारी मजा हबो। बाय बाय। एमिति कही टुनी पक्षी सेठारु चली गला। आ जीवा रास्ता रे बहुत वर्षा हैला। अरे मिनु पक्षी, से अझटिया टुनी कथा मानिलानी चली गला। हो चल आमे आम बसा को पळेबा, बहुत वर्षा आसिलानी। किछि समय वर्षा छाड़ी गला परे टुनी पक्षीर माँ टुनी पक्षी को खोजिबा को आसिला। टुनी, टुनी, तू कोठी? टुनी, हे मधन, तोते मैं मना करिली मधन। घर बाहर को जीवनी, काहे एते अझटिया? तोर कोन हेछि मां? एतिकी बेले हॉस्पिटल रे टुनी पक्षीर बापा टुनी पक्षीर माँ को गाड़ी देई कहउचंती, हय बुझिल, तमे आम टुनी जमा जत्न नौन। देखिल छुआटा केमिति असुस्थ हो पड़िछि। हैं तमे ता माटी? अरे मु ताको कहितली ना घर बाहर को जीवा पई। से तो तार निज इच्छा रे गला। मते को पछारे से केते मते को कहितली आज वर्षा हबो, जा ना बोली। आउ एमिति जिते बेले ता पर दिन सकाळे टुनी पक्षी भल होई जाए, सेते बेले से ता माँ को कहे, मामा मैं तो तुम कथा मानिबी। मो जम्मा बाहर को जीवनी। मैं तो पूछी पारिनी गुरुजन का कथा मानिले काय हुए। एमिति टुनी पक्षी ता भूल को से बुझी पारिला। तो सांग माने एथिरु जानिबा कथा जे आमे गुरुजन मानक कथा सब बेले मानिबा उचित।